अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सानियस्नैनि इज़ हुमा फिल गार इज़ यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न इन्नल्लाहा मअना आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा लबैक अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिही अजमईन। नाज़रीन किराम, जियां तजको हीअ प्रोग्राम तंज़ीम आशिक़ रसूल अहले सुन्नत जे चैनल ते हली रहियो आहे, जंहिंजो को अॼोको तव्हां असांजो मौज़ू आहे शान सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु तआला अन्हु। हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जो मर्तबो मक़ाम अरफ़ा ऐं आला हुआ। 22 जमादुस सानी यानी हिन महीने यौम सिद्दीक़ अकबर आहे। सन 13 हिजरी ते सोहणे सरदार मदनी ताजदार जे प्यारे यार यारे गार यारे मज़ार यारे वफ़ादार सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु हिन दुनिया तां पर्दो फ़रमायो। सुल्तान मदीना सुरूर क़ल्ब वसीना जो बिला फ़सल पहिरियों ख़लीफ़ो ऐं नबीअ जो सोहरो हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु तआला अन्हु संदन नालो अब्दुल्लाह ऐं कुनियत अबू बकर लक़ब सिद्दीक़ ऐं अतीक़ आहिनि। संदन वालिद जो नालो उस्मान कुनियत अबू कुहाफ़ा ऐं वालिदा जो नालो सलमा कुनियत उम्मुल ख़ैर। सिद्दीक़ अकबर सोहणे सरवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मुहब्बत ऐं उल्फ़त ऐं ग़ुलामीअ जो हक़ अदा करे ॾेखारियो। संदन सीरत ऐं तिर्ज़ उम्मत लाइ मशअल राह आहे। सोहणे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो, लौ कुन्तु मुत्तख़िज़न मिन उम्मती अहदन ख़लीलन लत्तख़ज़्तु अबा बकर। रवाहु सही मुस्लिम मुस्नद अहमद सही इब्न हब्बान। जेकॾहिं पंहिंजी उम्मत मां कंहिंखे दिली दोस्त बनाया हा त अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु खे दोस्त बनाया हा। बुख़ारी ऐं मुस्लिम में हज़रत जुबैर बिन मुतअम रज़ियल्लाहु अन्हु खां रिवायत आहे त हिकु औरत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि आई, सुवाल कयईं। हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम उनखे वरी अचण लाइ फ़रमायाऊं। चयाईं, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आऊं वरी अचां ऐं अव्हांखे न ॾिसां त पोइ? नाज़रीन, इन मां हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम जी दरबार में अर्ज़ु रखणु औरत जे लाइ औरत जो इहो हुयो महबूबनि जी दरबार में त महबूब जेकॾहिं अव्हां खे न ॾिसां, अव्हां मौजूदु न हुजो ऐं ज़ाहिरी जेकॾहिं पर्दो फ़रमाए वञो त उन खां पोइ मां इहो सुवालु कंहिंखां कयां। याने मां अचां ऐं अव्हां पर्दो फ़रमाए विया हुजो त पोइ कंहिंखां मां सुवालु कयां। पाण फ़रमायूं फ़इल्लम तजिदनी फ़आती अबा बकर। पाण हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम फ़रमायो। इहा बि हदीस सही मुस्लिम में जिल्द नंबर 4 सिफ़ो 1856 ऐं मिशकातुल मसाबीह जे अंदरि इहा हदीस पाक मौजूदु आहे। पोइ मदीने वारे साईं फ़रमायो, अगरि तूं मूंखे न लहीं त अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु वटि अचिजांइ। इहो मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नाज़रीन किराम, तव्हां ऐं असांजे लाइ उम्मत जे लाइ पैगाम हुयो त अगरि मूंखां बाद में ख़लीफ़ो थींदो, मूंखां बाद में को अव्वल ईंदो, उहो सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जी ज़ात बाबरकात हूंदी। ऐं हीअ हदीस जेका हाणे मां बयानु करे रहियो आहियां, इहा सही मुस्लिम जिल्द नंबर 2
सिफ़ो 713, असुननुल कुबरा लिल बीहकी जिल्द नंबर 4 सिफ़ो 318, मिशकातुल मसाबी जिल्द नंबर 1 सिफ़ो 593। इन जे अंदर इहा हदीस पाक मौजूद आहे। हज़रत अबू हुरैरा खां रिवायत आहे, हिकु ॾींहुं हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अॼु केरु रोज़ेदार आहे। नाज़रीन किराम, तवज्जो सां ई हदीस पाक ॿुधण जी ऐं सम्झण वटि आहे। अॼु रोज़ेदार केरु आहे? अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु अर्ज़ कयो त क़िबला आऊं। वरी मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿियो सुवाल कयो, फरमायाऊं अॼु केरु जनाज़े में शरीक थियो आहे? हज़रत सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु, नाज़रीन किराम, उन्हनि फरमायो त क़िबला आऊं। पाण वरी मदीने वारे साईं टियों भेरो सुवाल कयो, पाण पुछाऊं त अॼु कंहिं मिसकीन खे मानी खाराई आहे? त सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु अर्ज़ कयो त क़िबला आऊं। वरी मदीने वारे साईं चौथो भेरो सुवाल फरमायो, पाण फरमायाऊं अॼु बीमार खां कंहिं पुछियो आहे? अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु अर्ज़ कयो त क़िबला आऊं। पाण फरमायाऊं मजतमाना फी इम्रिन इल्ला दखलल जन्नह, उहे सभु शयूं जे माण्हू में गॾु थियूं त उहो जन्नत में दाख़िल थियो। नाज़रीन किराम, सुभान अल्लाह, केॾो न महबूब मदीने वारे साईं जे यार जो शान ऐं मर्तबो ऐं मक़ाम आहे। आशिक़ चयो आहे, चारों यार नबी दे सच्चे, चारों यार नबी दे सच्चे, ना कोई चवां वर्गा, ना इस धरती पैदा कीते इन्हा जान सारा वर्गा, ना कोई जासी ना कोई जमिया इन्हा नबी दे यारा वर्गा। आज़म शान सिद्दीक़ क्या पुछ दई, हिक यार हज़ारा वर्गा। हज़रत ही बुखारी शरीफ़ जी हदीस मां तव्हांजे अॻियां बयानु करे रहियो आहियां। नाज़रीन किराम, सही बुखारी सहा सिता जे किताबनि मां मोतबर किताब आहे, वॾे मर्तबे ऐं मक़ाम वारो। सही बुखारी जिल्द नंबर 5 सिफ़े 7 ते ऐं सही बुखारी जे जिल्द नंबर 5 सिफ़े 7 ते इहा हदीस पाक मौजूद आहे। कहिड़ी? हज़रत मुहम्मद इब्न हनीफ़ा, जेको हज़रत अली करमुल्लाह वजहिल करीम जो फ़र्ज़ंद अर्जमंद हुयो, उन चयो त हिकु ॾींहुं मूं पंहिंजे बाबे अलीअ खे अर्ज़ु कयो त अयुन्नास ख़ैरुन बादन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, नबी खां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पोइ माण्हुनि मां सभ खां भलो केरु आहे? पुछण वारो केरु आहे? नाज़रीन किराम, हज़रत सोने अलीअ जो फ़र्ज़ंद आहे। ऐं कंहिंखां पुछे पियो? शेर ख़ुदा खां। त बाबा साईं, महबूब मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां बाद में मर्तबो ऐं मक़ाम कंहिंजो आहे? मदीने वारे साईं जे यार हज़रत सैयदना अलीउल मुर्तज़ा रज़ियल्लाहु अन्हु फरमायाई, चयाई त सैयदना अबू बकर, चयमि सुम, फरमाई उमर। वरी मां ॾिनुसि त हाणे मतां उस्मान जो नालो वठे। मां चयो त अव्हां? पाण फरमायो मां अना इल्ला रजुलुम मिनल मुस्लिमीन, मां न मगर मुसलमाननि मां हिकु ॿियो माण्हू आहे, यानी हज़रत उस्मान गनी रज़ियल्लाहु अन्हु आहे। सुभान अल्लाह। मुंहिंजा भाइरो, ही महबूब मदीने वारे साईं जे यारनि जो मर्तबो ऐं मक़ाम आहे। हज़रत ही ब हदीस पाक सुनन तिरमिज़ी, ही ब सासिता जे किताबनि मां किताब आहे, उन जे अंदर इहा किताब हदीस पाक मौजूद आहे। हज़रत अब्दुल्ला बिन उमर रज़ियल्लाहु अन्हु चयो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु खे फरमायो, हे अबू बकर, अंत साहिबी अलल हौद व साहिबी फिल गार, तूं हौज़े कौसर ते बि मुंहिंजो साथी हूंदे त गार में बि तूं मुंहिंजो साथी आहीं। मिशकात में आहे त
हिजरत वारी सफ़र में जॾहिं सुहिणा सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गारे सोर में आया त सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु अर्ज़ु कयो, महबूब अवल मूंखे वञणु ॾियो त मां गार खे साफ़ कयां, मता का ईज़ाईंदड़ शइ हुजे त मूंखे भली तकलीफ़ अचे, पर महबूब अव्हां खे तकलीफ़ न पहुचे। हीअ गारे सोर जो ज़िक्र आहे। उहा गार कई कलाक तव्हां पंधु कयो, हिमल बि तव्हां वञो मक्कतुल मुकरमा जी नाज़रीन किराम, तव्हांखे अलाह ताला हाज़िरी नसीब फ़रमाए, तव्हां उते पुॼंदव, तव्हां ॾिसंदव त गारे सोर जबल जी चोटी ते आहे। सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु महबूब मदीने वारे साईं सां साण थी करे इन सफ़र खे तय करे इन गार में आया। इन गार में रिवायत में थो अचे, मिशकातुल मसाबी में रिवायत या मौजूदात, हिकु नांग रहंदो हो, उन चौधारी इन गार खे सोराख़ करे छॾिया। सभु सोराख़ सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु पंहिंजो पटको फाड़े उन सां बंदि कयाईं। बाक़ी हिकु सोराख़ रहिजी वियो, उनखे पंहिंजी खुड़ी सां बंदि कयईं। पोइ महबूबनि खे अंदरि सॼाईं। सुहिणा हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु जी झोली में अची आरामी थिया। वाह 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 नाज़रीन किराम, केॾो मर्तबो आहे सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु जो। दुनिया सिकंदी आहे त मौला इन महबूब जो दीदार नसीब थिए, पर वाह वाह सिद्दीक़ अकबर, तुंहिंजो मर्तबो जो चेहरो मुंहिंजे महबूब मदीने वारे साईं जो आहे, ऐं दीदूं तुंहिंजो आहिनि। सुहिणे दिलबर साईं हिकिड़ो शेर चयो आहे इन लाइ, पाण फरमायूं त अव्वल आंदो नबीअ ते अबू बकर ईमान, न्याणी ॾिनाई नबीअ खे माल कयाई कुर्बान, जीअं रेल मथे क़ुरान तीअं हबीब हुयुसि हंज में। नाज़रीन किराम, जीअं तव्हां ऐं असां क़ुरान खे झोलीअ में रखे करे ऐं रेल ते रखे करे पढ़ंदा आहियूं, ईअं साहिब क़ुरान लॼपाल नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जा जलवा सैयदना सिद्दीक़ अकबर जी झोली में हुया। सुभान अल्लाह। पोइ नांग बि हबीबन करीमन जे दीदार जो मुश्ताक़ हुयो। उन डंग हणणु शुरू कया। जॾहिं ज़हर सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु जे अंदर में असरु कयो त संदन अखियुनि मां लुड़क वही पिया, जेकी सुहिणे सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे गलनि मुबारकनि ते पिया। पाण अखियूं खोलियाऊं त अबू बकर खे चयाऊं, छा ॻाल्हि आहे? अर्ज़ु कयाईं त साईं का ईज़ाईंदड़ शइ आहे जेका ईज़ाए रही आहे। पाण फरमायूं पेर हटायाईं त नांग ॿाहिरि निकितो। फरमायायूं मुंहिंजे आशिक़ खे छो ईज़ायो अथई? अर्ज़ु कयईं, आसी आसी उम्र गुज़ारी, ढली खार हज़ारा, माली बाग न वेखन देंदा, आया जिंद बहारा। महबूबन लुआब लॻाए ज़हर जो असरु ख़तमु थी वियो। महबूब मदीने वारे साईं पंहिंजे लुआब दहन जो पावर ॾेखारियो। सुभान अल्लाह। काफ़र ॻोल्हींदे अची गार जे मुंहुं वटि पहुता। अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु अर्ज़ु कयो त आका, अगरि पंहिंजे पेरनि खे इहे ॾिसंदा न, असांखे ॾिसी वठंदा। रब क़ुरान मजीद में फरमायो, सूरे तौबह आयत नंबर 40, इल्ला तंसुरूहु फ़क़द नसरहुल्लाहु इज़ अख़रजहुल्लज़ीन कफ़रू सानिय स्नैनि इज़ हुमा फ़िल ग़ार इज़ यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न इन्नल्लाह मअना। जेकॾहिं अवां उन महबूब जी मदद न कई त बेशक अल्लाह हुन जी मदद फरमाई। जॾहिं काफ़रनि खेसि मके मां कढियो, ॿिनि मां हिकिड़ो पाण हुयो। जॾहिं उहे गार में हुआ, तॾहिं पंहिंजे साथी खे चयाईं, गम न कर, अल्लाह असां सां गॾु आहे। सुभान अल्लाह। हज़रत सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु ॿिनि मंझां ॿियो, याने सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु खे
मदीने वारे साईं फरमायो त गम न कर, जंहिंजो रब तंहिंजो सभु आहे। सुभान अल्लाह। आशिक चयो हज़रत गुलाम नबी महेसर रहमतुल्लाह अलैह अरबे खरबे उन जी मज़ार जे मथां रहमत हुजनि, वॾे मर्तबे ऐं मक़ाम वारो आशिक जवान हुयो, जंहिं ही शेर चयो आहे, चवे थो अबू बकर बि हो नांग बि हो, हिक माशुक जा हुआ आशिक ॿई, न सिद्दीक़ कयो पेर परे, घटनी है जी बाज़ी नांग न कई, अबू बकर बि हो नांग बि हो, हिक माशुक जा हुआ आशिक ॿई, था चवन जबल जी चोटीअ ते, इहो सभु कुझु गारे सोर में थियो, मौला आण मोहम्मद मां बि ॾिसां, भला पर पुट बासूं बासे पई, अबू बकर बि हो नांग बि हो, हिक माशुक जा हुआ आशिक ॿई। सुभान अल्लाह। तिरमिज़ी में आहे हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जे शान में ही हदीस पाक आहे, तव्हां सम्झण वटि आहे, सम्झिजो। हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु चयो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे ख़ैरात करण जो हुकुम ॾिनो ग़ज़वा तबूक जे दौरान। मूं वटि उन वक़्तु जेको माल हुयो, मूं चयो त अॼु अगरि कॾहिं मां अबू बकर खां गओ खणी सघां थो त अॼु खणी सघां थो। पोइ मां पंहिंजो अधु माल वेराए खणी आयुसि। पाण फरमायाऊं कंहिं मदीने वारे साईं, ए उमर घर वारनि लाइ छा छॾे आयो हुई? अर्ज़ु कयमि एतिरो जेतिरो हिते आंदो अथमि। व अता अबू बकरिन बेकुल मा इंदहू, अबू बकर आयो त सारे घर जो सामान खणी आयो। मदीने वारे साईं पुछियुसि त मां अब कई तले अहले का या अबा बकर, घर वारनि लाइ छा छॾे आयो आहीं अबू बकर? अर्ज़ कयईं अब कई तो लहुमुल्लाहु व रसूलुहु, उन्हनि लाइ अल्लाह ऐं उनजो रसूल छॾे आयो आहियां। नाज़रीन किराम, केॾो त सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु जो मर्तबो ऐं मक़ाम आहे। पोइ मूं चयो त मां कॾहिं बि, केरु थो चवे? हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु चयो त मां कॾहिं बि अबू बकर खां गोए नथो खणी सघां। सुभान अल्लाह। हिकिड़े भेरे हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु खे ख़्यालु थियो त अॼु मां राति जो तहजुद जे टाइम ते निख़्तुमि, सोचुमि त अॼु मां मस्जिद नबवी जा जेके पाणीअ वारा थांव आहिनि मां भरींदुसि। सवेरे निकिरी आयुसि पाणी भरण जे लाइ। जंहिं महिल मां उते पहुतुमि, ॾिसां त पाणी भरियो पियो आहे थियो। वरी मूं इरादो पको कयो, सुभाणे अञा सवेरे ईंदुसि। तहजुद जे टाइम ते उथियुमि, वरी कोशिशि कयुमि त सवेरे अचां। वरी सवेरे पहुतुमि, सवेरे बि अची ॾिसां त पाणी भरियो पियो आहे थियो। वरी टियों भेरो थियो, वरी दिलि घुरियो त मां छो न भला सवेरे अञा पाणी खणणु वञा, भरणु वञा। टियों भेरो जॾहिं सुबुह जे टाइम ते, तहजुद जे टाइम ते वियमि त ॾिठमि पाणी भरियो पियो आहे थियो। कुझु ज़रो पाणी जो रहियल हो। ॾिसां त हिकिड़ो जवान साम्हूं अचे पियो थो, अंधेरे में नज़र न पियो अचे त केरु आहे। जंहिं महिल वेझो थियुमि त ॾिसां खली पुठीअ ते आहे सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु पाणी भरियूं पियो थो अचे। दोस्तो, ही मर्तबो आहे सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जो। हिकिड़े भेरे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम, नाज़रीन किराम तवज्जो सां ॻाल्हि सम्झण जी आहे। हिकु भेरे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम मजलिस में फरमायो त सियारे जी राति ईंदी,
मूंखे गरम पानी जी ज़रूरत पवंदी। हज़रत मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तारीख़ न ॿुधाई, साल न ॿुधायो, रात न ॿुधाई, पर उहो ॾियारो थियो जंहिं राति मदीने वारे साईं खे पाणी जी ज़रूरत पई। हवेली पाक मां निकिरी करे मदीने वारा साईं ॿाहिरि आया, पाण फरमायूं गरम पाणी जी ज़रूरत आहे। लफ़्ज़ ये कढियऊं त साम्हूं सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु बीठा थिया। अर्ज़ कयूं लब्बैक या रसूल अल्लाह, मुंहिंजा महबूब हाज़िर आहे, पाणी गरम पाणी हाज़िर आहे। हबीब अलैहिस्सलाम फरमायो, ओ अबू बकर, तोखे ख़बर कीअं पई त अॼु पाणी जी असांखे सख़्तु ज़रूरत पवंदी गरम जी? अर्ज़ कई या रसूल अल्लाह, जॾहिं खां वठी अवां पाणी गरम जे लाइ लफ़्ज़ फरमाया हा, हर राति ई अबू बकर पाणी खणी वेंदो आहे, मथां अॼु राति मुंहिंजे यार खे पाणी जी ज़रूरत पइजी वञे। इहा न सोचाऊं त गर्मी आहे, ऊन्हारो आहे। नाज़रीन किराम, मुहबत त ॾिसो, इहे न सोचूं त गर्मी आहे हिनमहिल गरम पाणी जी ज़रूरत केॾां पवंदी, पर न, हे मुहबत आहे मदीने वारे साईं सां दिलि लॻायूं। हबीब अलैहिस्सलाम सां दिलि लॻाइण वारे जा ईअं ॿेड़ा वरी पार थी वेंदा आहिनि। हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु फरमायो, आका जॾहिं खां मां फरमायो आहे हर राति सैयदना अबू बकर सिद्दीक़ अर्ज़ कयो क़िबला, हर राति पाणी खणी वेंदो आहे, मथां मुंहिंजे अॼु यार मुंहिंजे महबूब मदीने वारे साईं खे ज़रूरत पवे। ही मर्तबो आहे सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जो, ही मक़ाम आहे सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जो। हबीब अलैहिस्सलाम फरमायो त अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जे बाद में हबीब अलैहिस्सलाम फरमायो त अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जी ज़ात बबरकात एॾे मर्तबे वारी आहे, एॾे मक़ाम वारी आहे, जो हबीब अलैहिस्सलाम फरमायो त मूंखां बाद में हिननि जो मर्तबो ऐं मक़ाम अफ़दलुल बशर बादल अंबिया सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु। असां अहले सुन्नत जो इहो अक़ीदो आहे त महबूब मदीने वारे साईं खां ऐं तमामु नबियनि खां बाद में अगरि कंहिंजो शान आहे, मर्तबो आहे, मक़ाम आहे, इज़त आहे, त सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जो शान आहे, मर्तबो आहे, मक़ाम आहे। उन सां असांखे मुहबत करणु खपे। हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु 63 साल ॼमार हुई हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जी, पर हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु इन 63 सालनि में मदीने वारे साईं जा जेके दीदार कयाऊं, उहे दीदार जेके गारे सौर में थिया न, उहे दीदार अनवार, उहे तजलियात जेके महिरबानियूं हुयूं, उहे तमामु पूरी ज़िंदगी जे मथां हायल रहियूं। उहे तजलियात, उहे महिरबानियूं जेके हुयूं, 3 ॾींहं 3 रातूं मदीने वारा साईं गारे सौर में आहे, ॿियो केरु कोन हो, सिर्फ़ु गार हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु ऐं मदीने वारे साईं जी ज़ात बाबरकात हुई। ऐं इन ई जॻह ते हबीब अलैहिस्सलाम खे हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु अर्ज़ कयो, क़िबला मूंखे पाणी जी ज़रूरत आहे, उन लॻी आहे। हालांकि गॾु त पाण ॿई आया हा न, मदीने वारा साईं बि गॾु हुया, अबू बकर बि गॾु हुयो। महबूब मदीने वारे साईं जे आशिक़ जो इहो ख़्यालु हुयो, इहो मक़ाम हुयो, इहो उन जी सोच हुई त महबूबनि खां जेको सुवाल कबो, महबूब ख़ाली न मोटाईंदा आहिनि। महबूब मदीने वारे साईं वटि जेका अणहूंद शइ हूंदी न, उहा बि हूंद थी वेंदी। सुभान अल्लाह। नाज़रीन किराम, मदीने वारे साईं खे अर्ज़ कई कि भला मूंखे उन लॻी आहे, पाण फरमायूं वञ अबू बकर गारे जे दहाने ते वञी पाणी पीआ। मदीने वारे साईं खे अर्ज़ कई या रसूल अल्लाह पाणी पी अचां? पाण फरमायो हा वञी पाणी पीआ। वियो गार जे दाने ते पाणी पी मोटी आयो। इहे न अर्ज़ कई कि भला मां पाणी पीअण वञा, पर किथे, पाण त गॾु आया आहियूं न हिते खूह आहे, न हिते का शइ आहे, न हिते वाटर कूलर पियल आहे, न हिते जेको आहे सो शाख वहे थी, पर महबूब मदीने वारे साईं जा लफ़्ज़ निकिता। अबू बकर जो अक़ीदो हो त हाणे पाणी अची वियो। हज़रत अबू बकर सिद्दीक़ विया ऐं पाणी पी आया। मदीने वारे साईं वटि जंहिं महिल मोटी आया, पाण फरमाया अबू बकर पाणी पी आए?
अर्ज़ की हा या रसूल अल्लाह, पाणी त पियायुसि पर वाह जो पाणी हुयो, हेड़ो पाणी न मूं पूरी ज़िंदगी में अॻिते न पीतो आहे। ॻड़नि खां वधीक शफ़ाफ़ हुयो, खीर खां वधीक सफ़ेद हुयो, माखी खां वधीक मिठो हुयो, मुश्क ऐं अंबर खां वधीक ख़ुशबूदार हुयो। पाणी पीतम पर आका अहिड़ो पाणी अॻे न पीतो, वाह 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 जो पाणी हुयो। पाण फरमायो अबू बकर ख़बर आहे तोखे इहो पाणी किथां जो हो? न या रसूल अल्लाह, पाण फरमायो इहो पाणी जन्नत जो हो, आबे कौसर रब तुंहिंजे लाइ दुनिया में मोकिलियो। ही आहे शान सिद्दीक़ अकबर जो, ही मक़ाम आहे सिद्दीक़ अकबर जो। कुरान तो फरमाए मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीना माअहू, मुहम्मद अल्लाह जो रसूल आहे ऐं जेको उन सां गॾु आहे। इहो शान हज़रत मदीने वारे साईं सां गॾु केरु? मके में बि गॾु मदीने वारे साईं सां, नौजवाननि में, आज़ाद मर्दनि में अगर पहिरियों पहिरियों ईमान आणण वारो आहे त अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु। मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मतियो, ओ नाज़रीन किराम, तव्हां असांजे लाइ पैगाम आहे त अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु कीअं लोह लॻाई मदीने वारे साईं सां, जो हबीब अलैहिस्सलाम खे अर्ज़ कई या रसूल अल्लाह, जन्नत जो पाणी मुंहिंजे लाइ दुनिया में? पाण फरमायो हाओ अबू बकर, तुंहिंजे लाइ दुनिया में। सुभान अल्लाह। पाण फरमायूं ख़बर अथई तुंहिंजे रब वटि तुंहिंजो मक़ाम केतिरो आहे? जी महबूब ॿुधायो। पाण फरमायूं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो, हिकिड़ो माण्हू 70 नबियनि जे तरह अमल आणींदो, पर उन जी दिलि में अबू बकर तुंहिंजे लाइ खोट हूंदी त वराए उन जा अमल उन जे मुंहं में आया वेंदा ऐं उनखे जहन्नम में दाख़िल कयो वेंदो। सबबु कारण हिकु हूंदो जो तोसां उहो बुग़्ज़ रखंदड़ हूंदो। नाज़रीन किराम, तव्हां ई असांखे खपे त सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु सां मुहबत रखूं। वरी कुरान मजीद जी ॿी जाइ ते अल्लाह फरमायो जा बिसिद्क़े व सद्दक़ बिही, आयो सच गॾु तस्दीक सां। त बुज़ुर्ग लिखनि था, तफ़सीर मुफ़सिरीन किराम था लिखनि त इन मां मुराद तस्दीक कंदड़ ऐं सच मां मुराद मदीने वारो साईं ऐं तस्दीक कंदड़नि मां मुराद हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु आहे। कुरान मजीद जे अंदरि सूरे बयन में फरमायो रज़ियल्लाहु अन्हुम व रदू अन्हु, मां अल्लाह इन्हनि सां राज़ी आहियां, सहाबा किराम अलैहिम रिदवान सां, ऐं इहे वरी मूं सां राज़ी आहिनि। इहो मर्तबो ऐं मक़ाम हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु खे अल्लाह ताला अता फरमायो आहे। हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जे बारे में मदीने वारे साईं फरमायो त मां सभिनीनि जा थोरा लाथा आहिनि, पर 2 शख़्सियतूं अहिड़ियूं आहिनि जंहिंजा थोरा मना लाहे न सघियो हा, पर क़यामत जे ॾींहुं अल्लाह पाण उनजो थोरो लाहींदो। नाज़रीन किराम, उहा हिकिड़ी शख़्सियत हज़रत अम्मा ख़दीजतुल कुबरा रज़ियल्लाहु अन्हा जी ज़ात बाबरकात आहे, ऐं ॿियो हज़रत सैयदना मुर्शिद हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जी ज़ात बाबरकात आहे। पाण फरमायो इन्हनि 2 शख़्सियतनि जा थोरा मां न लाहे सघियो आहियां, जेके उन्हनि थोरा कया आहिनि, थोरा न थोरा मूं ते मारूअड़नि जा, थर में वारी थोरड़ी तंहिंखां घणे राह, भलायूं ऐं भेरा मां त ॻणींदुसि केतिरा। वाह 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 वाह, शान सिद्दीक़ अकबर जो। मदीने वारे साईं फरमायो जेको इस्लाम खे ताक़त हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जे माल ॾिनी आहे, ऐं हज़रत अम्मा ख़दीजतुल कुबरा रज़ियल्लाहु ताला अन्हा जे माल ॾिनो आहे, इहो ॿिए कंहिंजे माल एतिरो इस्लाम खे ताक़त न ॾिनी आहे, अब मज़बूती न ॾिनी आहे जेका मज़बूती हज़रत अबू बकर सिद्दीक़ ऐं अम्मा ख़दीजतुल कुबरा जे माल ॾिनी आहे। हीअ आहे शान सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु जो। हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु पंहिंजे दौर ख़िलाफ़त खे मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ाहिरी विसाल खां बाद में हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु पंहिंजी ख़िलाफ़त जो जेको सिलसिलो हलायो, उहो 2 साल ऐं 7 महीना पंहिंजी ख़िलाफ़त ते, पंहिंजी मसनद ते जलवा अफ़रोज़ रहिया, ऐं पोइ
ज़ाहिरी तरह विसाल अंगारे जी रात मगरिब ऐं इशा जे दरमियान जमादुल उखरा जी 22 तारीख़ सन 13 हिजरी 63 सालनि जी ॼमार में हिन दुनिया खे अलविदा चई दारुल बका ॾे रवाना थिया। पाण वसियत कयाऊं त संदन घरवारी गुस्ल ॾिए। पोइ हज़रत सैयदना उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु मस्जिद नबवी में मेहराब ऐं मिंबर जे विच में यानी रियाज़ुल जन्नत जे विच में संदन जनाज़े निमाज़ पढ़ाई ऐं खेनि फर्ज़ंद अर्जमंद हज़रत अब्दुर्रहमान ऐं हज़रत उमर ऐं हज़रत उस्मान गनी ऐं हज़रत तलहा बिन अब्दुल्ला क़ब्र में लाथो। ऐं मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इन आशिक़ वसियत कई ही त मुंहिंजे जनाज़े खे खणी महबूबनि जे अॻियां अचिजो। पोइ अची उते अर्ज़ु कजो त क़िबला ही आशिक़ आहे जेको तव्हां सां गॾु मिलण थो चाहे, जीअं तव्हांजो हुकुम हुजे। जेकर इजाज़त मिले त पोइ तव्हां महबूब मदीने वारे साईं सां गॾु उते मुंहिंजी क़ब्र जोड़जो, न त पोइ जन्नतुल बक़ीअ में मूंखे दफ़न कजो। पर जेॾीमहिल तारीख़ गवाह आहे जंहिंमहिल मदीने वारे साईं जे इन आशिक़ जो जनाज़ो खणी आई करे उते पहुता त जेको दर बंदि हुयो, पर अबू बकर सिद्दीक़ जो जनाज़ो पहुतो ऐं अर्ज़ु थियो, अर्ज़ु कयो वियो त मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरफ़ां आवाज़ आयो, वारो कयो आशिक़ खे पंहिंजे महबूब सां मिलाइयो। सुभान अल्लाह, ही मर्तबो आहे, मक़ाम आहे। अल मदद प्यारे नबी जो पुकारे उसका बेड़ा पार है, सारा आलम तालिबे दीदार है, मरहबा क्या रोज़े सरकार है, सारा आलम तालिबे दीदार है। तमाम निहायती मां शुक्रगुज़ार आहियां तंज़ीम जो नौजवान अहले सुन्नत जो, जंहिंजी तसवसुल सां मां तव्हां मुहबत वारी नादरीन जो जेको आहे सो बयान ॿुधाए रहियो आहियां ऐं उनजो सवाबु हासिलु करे रहियो आहियां। इहा साईं वारनि जी वॾी महिरबानी जो मूंखे यादि कनि ऐं मूंखे इन प्रोग्राम में इनवाइट कनि। अल्लाह तव्हां ॾे बि ख़ैरु फ़रमाए, असां ॾे बि ख़ैरु फ़रमाए। अल्लाह ताला मदीने वारे साईं जी ऐं मदीने वारे साईं जे सहाबनि जी ऐं अहल बैतनि जी सची मुहबत ऐं उल्फत नसीब फ़रमाए। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह।